फूल बनकर आया था गुलदस्ता बन गया, फूल बनकर आया था गुलदस्ता बन गया। फकीर बनकर आया था राजा बन गया, फकीर बनकर आया था राजा बन गया। दिल से जिसने चाहा मेरे साईं बाबा को, दिल से जिसने चाहा मेरे साईं बाबा को, वो हर एक दिल का सहारा बन गया। तकदीर के लिखे पर कभी शिकवा न कर, तकदीर के लिखे पर कभी शिकवा न कर। तू अभी इतना समझदार नहीं हुआ कि साईं की रजा समझ सके। सतगुरु बोली रहा है न, सबजी अंदर जंजो पूर्ण विश्वास आ, हर सेवक जी दिल मो उन्हें जी मुख मो उन्हें साईं जी आवाज है, सतगुरु जी आवाज है। उन्हें जी अखिन में उन्हें जो ही रूप आ, एड़ो प्यार मुर्शद सा रखी सेवक चयो। हर बंदे दी आवाज विच वो आप बोलंदा, हर बंदे दी आवाज विच वो आप बोलंदा। हर पंछी दी परवाज विच वो आप बोलंदा। हर रूह विच मौजा माणदा, हर रूह विच मौजा माणदा मेरा बाबा नानक। हर रूह विच मौजा माणदा मेरा बाबा नानक। सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक। सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक। मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक। हर बंदे दी आवाज विच वो आप बोलदा। हर पंछी दी परवाज विच वो आप बोलदा। हर रूह विच मौजा माणदा मेरा बाबा नानक। हर रूह विच मौजा माणदा मेरा बाबा नानक। सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक। सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक। मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक। राजा की भिखारी ओदी सारियां दे नाल यारी। की राजा की भिखारी ओदी सारियां दे नाल यारी। की राजा की भिखारी ओदी सारियां दे नाल यारी। की राजा की भिखारी ओदी सारियां दे नाल यारी। ओनू मिल जांदे ऐथों ही इन्हां अंदर जाती मारी। ओना मिल जांदे ऐथों ही इन्हां अंदर जाती मारी। साडी सोच तेरा मज पछाणदा, साडी सोच तेरा मज पछाणदा मेरा बाबा नानक। सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक। मेरा बाबा नानक, मेरा बाबा नानक, मेरा
राज करी लख परदे औदे तो कोई नहीं लुकदी पत्थरां तो मोती छणदा पत्थरां तो मोती छणदा मेरा बाबा नानक सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक सबना दे दिल दी जानदा मेरा बाबा नानक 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 मेरा वाहिगुरु नानक मेरा सतगुरु नानक मेरा वाहिगुरु नानक मेरा सतगुरु नानक मेरा बाबा नानक मेरा बाबा नानक मेरा बाबा नानक मेरा बाबा नानक। गुरु गरीब नवाज गुरु नानक देव महाराज भाई बाले ए मर्दाने सां गॾु सॼी धरतीअ जो रटन कयो नाम जपायो सभिनी खे ऐं ज्ञान ॾिनो ज्ञान अंजन गुर दिया अज्ञान अंधेर विनाश हरि कृपा ते संत बेटिया नानक मन प्रगाश अज्ञान रूपी अंधेरो साहिबन दूर कयो ज्ञान ॾिनो सुमेर पर्वत ते गुरु नानक पहुता बाले ऐं मर्दाने सां गॾु सुमेर पर्वत ते उते योगी जन रहंदा हुया गुरु गोरखनाथ गुरु मच्छिंदर नाथ गोपीचंद नाथ भरथरी नाथ अनेक अनेक नाथ जेके चवंदा आहियूं असां उहे सुमेर पर्वत ते रहंदा छो कि योग कंदा योग करे करे उन्हनि पंहिंजे शरीर खे एॾो मजबूत ठाहे छॾियो हुयो कि उन्हनि खे बर्फ़ असर न कंदी सुमेर पर्वत ते बर्फ़ ई पूरी उन्हनि खे थधि न लॻंदी योगी जन संत जन उते गुरु नानक पहुता उन्हनि खे ख़बर पई कि टे दरवेश टे संत टे फ़कीर कोई सुमेर पर्वत ते आया आहिनि ऐं टे साधु सन्यासी योगी न आहिनि गृहस्थी आहिनि संसारी आहिनि टे शादीशुदा आहिनि योग करण न ॼाणनि उहे अची विया आहिनि हिते कीअं आया आहिनि हैरानी थियनि संत आहिनि आया आहिनि ख़बर पयनि गुरु नानक सां ॿई सेवक आहिनि भाई बालाजी भाई मर्दाना जी सिद्ध जेके हुया उतां जा उन्हनि हिकु वॾो चांदीअ जो कटोरो खीर जो भरे करे गुरु नानक ॾे मोकिलियो गुरु नानक सां भाई मर्दानो सेवक हुयो भाई मर्दाना जी खे बुख ॾाढी लॻंदी गुरु नानक साहिब ऐं भाई बालाजी संतोष में रहंदा हुया गुरु नानक साहिब पवन आहारी गुरु नानक पवन आहारी भाई बालाजी भी गुरु नानक जे समान पर भाई मर्दाने की ॾाढी बुख लॻंदी उन्हीं जो ॾिठो वॾो कटोरो चांदीअ जो खीर सां भरियल ॾाढो ख़ुशि थी वियो वतई कटोरो वठी करे साहिबनि खां पुछण लॻोसि बाबा जी खीर आयो आहे आज्ञा ॾियो त मां खीर पियां तव्हां त उहो ई न पीअंदव गुरु नानक खिली पिया अरे भाई मर्दाना इस संतन तोखे मोकिलियो आहे ऐं उहे संत जेके योगी जन आहिनि ऐं खीर ॾिस पूरो कटोरो भरियल आहे
पूरो कटोरो भरियल आहे त कोई राज हूंदो, तकड़ न कर न पी। गुरु नानक छा कयो, हिकिड़ो गुलाब जो गुल खयो ऐं खीर जे कटोरे में मथों रखियो, उन खे वापसि ॾिने। भाई मर्दानो चेतो सतगुरु एॾो बढ़िया चांदीअ जे कटोरे में संतन अमृत जहिड़ो खीर मोकिलियो, तव्हां वरी वापसि मोकिले छॾियो। गुरु नानक चयो, मर्दाना तूं नथो सम्झे, तूं नथो सम्झे। अरे प्यारा, इते अनेक वॾा वॾा महान योगी संत रहंदा आहिनि, उन्हनि खीर जो कटोरो भरे मोकिलियो, माने इहो असांखे संकेत ॾिनो अथऊं कि हिते तव्हांजी ज़रूरत न आहे, वापसि हलिया वञो, हिते अॻु में ई संत भरियल आहिनि। मर्दानो हैरान थी वियो, ही सतगुरु संत ईअं थींदा आहिनि छा? आयल महिमान खे ईअं चवंदा आहिनि कि तव्हां हलिया वञो? हा हा, ये योगी जन आहिनि, हठ योग कंदा आहिनि, इन्हनि खे भक्ति कोन्हे। कि सतगुरु को हठ योग अहिड़ो कहिड़े कम जो जो आए जो आदर न कनि, सत्कार न कनि। साहिबनि चयो, इहो ई इन्हनि खे सेखारण लाइ असां हिते आया आहियूं। योगी जनन के जंहिंमहिल खीर जो कटोरो वापसि मिलियो, मथों गुलाब जो गुल रखियल, त उहे सम्झी विया कि नानक चए थो कि मां हिते रहण न आयो आहियां, घुमी फिरी करे हली वेंदुमि ऐं तव्हां वटि रहंदुमि न, तव्हांजो कुझु खणंदुमि बि न, तव्हांजो कुझु नुक़सान बि न कंदुमि। जीअं खीर जे मथों गुल तरे थो, तीअं मां बि मथों ई मथों तरी करे वापसि हली वेंदुमि। सिद्ध ॾाढो ख़ुशि थिया, पोइ अची करे सत्कार कयो, अची करे आदेश करे गुरु नानक साहिब सां मिलिया। सिद्धनि जो नमस्कार इहो हूंदो आहे, आदेश। चओ आदेश, आदेश, आदेश। ये सिद्धनि जो नमस्कार तो जीअं असां चवंदा आहियूं न, जय श्री कृष्ण, राम राम, हरिओम, नमस्ते, सत श्री अकाल, तीअं सिद्धनि जो इहो नमस्कार आहे। जी जैन धर्म में चयो वेंदो आहे जय जिनेंद्र। हर धर्म जो अलॻि अलॻि नमस्कार हूंदो आहे, तीअं इहो नमस्कार आहे सिद्धनि जो। सिद्ध ईअं नमस्कार कंदा आहिनि, आदेश। सिद्धनि नमस्कार कई, गुरु नानक ख़ुशि थिया। सिद्धनि अची करे पंहिंजो पंहिंजो परिचय ॾिनो। सिद्धनि अची पंहिंजो पंहिंजो परिचय ॾिनो। हिकु हिकु सिद्ध ॿुधाइण लॻो कि हे सिद्ध गोपीनाथ, हिन हेतिरो राजपाट, हेतिरियूं राणियूं, हेतिरा महल, हेतिरा हाथी, हेतिरा घोड़ा त्याग कया। हे सिद्ध मच्छिंद्रनाथ, ये भी राजा हुयो, इन हेतिरा हाथी, हेतिरा घोड़ा, हेतिरियूं राणियूं, हेतिरा महल त्याग करे संत ठहियो आहे। हे भरथरी नाथ, जंहिंखे विराग लॻो, हिन जी राणी सुंदर हुई, पिंगला राणी, अप्सराउनि जे समान, एॾी सुंदर, एॾी सुंदर। राजा भरथरीअ खे तपस्या करे ऐं अमर फल जी प्राप्ति थी। अमर फल जो इहो गुण हुयो कि वो जेको भी खाए वो सदाई जवान रहंदो, उन जी जवानी हमेशा रहंदी, कॾहिं उन जे शरीर में कंहिं भी प्रकार जी काई कमी न ईंदी, न काई बीमारी थींदी, सदाई स्वस्थ रहंदो, निरोग रहंदो। उहो अमर फल राजा भरथरीअ खे मिलियो। राजा भरथरी प्यार कंदो हो पंहिंजी राणीअ सां, उहा सुंदर देवी पिंगला। राजा उहो फल उन खे ॾिनो कि मुंहिंजी राणी खाए तो वह सदाई सुंदर ऐं स्वस्थ रहे।
परंतु राणीअ जो प्रेम हिकिड़े नौकर सां हुयो जेको घोड़नि जी सेवा कंदो हो। उन्ही नौकर खे राणीअ उहो फल ॾिनो कि मुंहिंजा प्यारा तूं हे खा त तूं सदाई जवान हूंदे ऐं स्वस्थ हूंदे सुंदर लॻंदी। उन्ही नौकर राणीअ खां फल वरितो। उहो नौकर राणीअ सां प्रेम न कंदो हो, उहो नौकर हिकु वेश्या सां प्रेम कंदो हो। उहो फल वेश्या खे वञी ॾिनो कि मुंहिंजी प्यारी हे अमर फल अथई, तूं खा, हमेशा सुंदर रहंदीअ, हमेशा स्वस्थ रहंदीअ, हमेशा जवान रहंदीअ, तुंहिंजे शरीर में कॾहिं काई कमी न ईंदी। राजा भरथरीअ खां वठी पिंगला, पिंगला खां नौकर खे, नौकर खां वेश्या खे उन फल जी प्राप्ति थी। वेश्या उहो फल ऐं उन जा गुण ॿुधी हैरान थी वई, ॾिसण लॻी ऐं सोचे पई कि मां ही खाई छा कयां? अरे मां जी जिंदगी त नरक आहे ऐं मां अगरि खाईंदमि त मां केतिरनि जे जीवन खे नरक ठाहे छॾींदमि। मूंखे हिन फल जी कहिड़ी ज़रूरत आहे? हे फल कंहिंखे ॾियां, कंहिंखे ॾियां, कंहिंखे ॾियां? सोचे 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 थी असांजे देश जो राजा, राजा भरथरी ॾाढो सुठो आहे, परोपकारी आहे, संत आहे। जेकर उन खे ॾियां त उहो जुग जुग जीए, उहो अमर फल खाए त उहो स्वस्थ रहे, सुंदर रहे, जवान रहे, त सॼे देश जी सेवा करे। मां कहिड़ी सेवा कंदमि? वेश्या फल खणी राज दरबार में आई, राजा भरथरीअ जे साम्हूं बीठी। राजा भरथरीअ खे चई, राजा साहिब हे फल स्वीकार कयो। भरथरी चए थो, हे फल कहिड़ो आहे? चई, अमर फल आहे, हे मूंखे मिलियो आहे ऐं हिन फल में इहे गुण आहिनि कि जेको खाईंदो सदाई स्वस्थ सुंदर जवान रहंदो। त मां वेश्या आहियां, मां ही फल खाई छा कंदमि राजा? ऐं तव्हां मुंहिंजे देश जा राजा आहियो, धर्मात्मा आहियो, दानी आहियो, परोपकारी आहियो। मुंहिंजे दिल जी शुभकामना आहे कि ही तव्हां फल खाओ, तव्हां सदाई राज कयो, ख़ुशि रहो। राजा जो जंहिं महिल उहो फल ॾिठो त राजा वाइड़ो थी वियो, मां इहो ई त फल आहे जेको मूंखे हासिल थियो तपस्या करे, इहो ई फल त मां राणीअ खे ॾिनो, हिन वेश्या वटि कीअं पहुतो? राजा उन खां फल वरितो, हिकदमि राणी पिंगला ॾे आयो, तूं फल काॾे कई राणी? ॾकी वई, फल ॾिठई राजा जे हथ में, ॾकी वई त सच ॿुधाई कि राजा खे गुस्सो न अचे। सच ॿुधाई कि मां हिन नौकर खे ॾिनो। नौकर खे घुरायो वियो, उनखे फल ॾिसी उहो बि ॾकी वियो। चए, बराबरि राजा साहिब, मूंखे राणीअ फल ॾिनो आहे। राणी मूंसां ॾाढो प्रेम कंदी आहे, पर मां राणीअ सां प्रेम न कंदो आहियां, न कॾहिं मां राणीअ सां कोशिशि कंदो आहियां ॻाल्हाइण जी, ऐं न मुंहिंजी नज़र बुरी आहे। मुंहिंजो प्रेम वेश्या सां आहे, मां उनखे इहो फल ॾेई आहियां। ओहो, राजा खे ॾाढी दिलि खे ठेस पहुती। उन ॾींहं खां पोइ राजा वैराग धारण कयो ऐं गुरु गोरखनाथ जे शरण में आयो, संत थी वियो। हे उहो राजा भरथरी आहे। अहिड़े तरीक़े सां ॿिया बि अनेक राजा महाराजा हुया, उन्हनि जो सभिनि जो परिचय सिद्ध गुरु नानक खे ॾियण लॻा। भई हिन हेतिरियूं राणियूं छॾियूं, हिन हेतिरा महल छॾिया, हिन हेतिरा हाथी, एतिरा घोड़ा छॾिया। गुरु नानक खिलण लॻा, मुस्कुराइण लॻा। खिलन पिया त सिद्धनि चयो, बाबा नानक जी तव्हां खिलो छो था? छा ॻाल्हि आहे? मुस्कुरायो था, छा ॻाल्हि आहे? गुरु नानक चयो, भाई सच ॿुधायो, तव्हां जंहिं जंहिं राणियुनि खे छॾे आया आहियो, उन्हनि जी तव्हांखे कॾहिं यादि त ईंदी हूंदी? राजा भरथरी रोई पियो, चए पियो, मुंहिंजी राणी पिंगला एॾी सुंदर, अप्सराउनि जहिड़ी, पर मुंहिंजे दिलि खे चोट लॻी त मां उनखे छॾे आयुमि। गुरु नानक खिलन था। खिली करे गुरु नानक साहिब चवनि था, भाई तव्हां इहो त्याग कयो त कहिड़े कम जो? तव्हांखे उहे घोड़ा बि यादि आहिनि,
उहा गिनती भी यादि आहे भई हेतिरा घोड़ा, हेतिरा हाथी, हेतिरा महल, हेतिरी राणियूं छॾियूंसीं, त्याग कयूंसीं। अरे जॾहिं तव्हांखे अञा ताईं उहा हिकु हिकु गिनती यादि आहे त मतिलबु उहे तव्हांजे दिलि में त वसी रहिया आहिनि न। पोइ चाहे घोड़ा हुजनि, चाहे हाथी हुजनि, चाहे राणियूं हुजनि, त जॾहिं तव्हांजे दिलि में वसी रहिया आहिनि त पोइ तव्हां जंगल में वेहो, चाहे महल में वेहो, घर में वेहो, तव्हां त बराबरि थियो। तव्हां राजपाट घर ॿार छॾे करे छो हेॾे आया आहियो जंगलनि में? तंहिंखां उते ई भक्ति कयो हा। इहा योग साधना घर गृहस्थीअ में रही करे कयो हा। गुरु नानक उन्हनि खे सम्झाइनि था कि भक्ति करणी आहे त घर गृहस्थीअ में रही करे कयो। घर परिवार छॾे करे जंगलनि में वञी बंदगी करणु, भक्ति करणु ज़रूरी न आहे। इहो ज्ञान गुरु नानक साहिब सिद्धनि खे ॾिनो। जपजी साहिब खां पोइ जेका बाणी ईंदी आहे गुरु नानक जी, उन बाणीअ जो नालो आहे सिद्ध गोष्ठ। माने सिद्धनि सां वार्तालाप गुरु नानक जेको कयो उहो उन में दर्ज आहे। सिद्धनि खे ज्ञान ॾिनो सतगुरु कि भाई घर गृहस्थी में रही, संसार में रही करे ही परमात्मा जो भजन करे प्रभु परमात्मा के पाए वठो। बोल गुरु नानक देव। आजा जावे कन्हई तेरी याद आई, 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 प्यार याद आई तेरी याद आई, तेरी याद आई, तेरी याद आई, आजा जावे कन्हई तेरी याद आई, ओ आजा जावे कन्हई तेरी याद आई, दस मक्खन चुराया इन दिन बीत गए, मक्खन चुराया इन दिन बीत गए, दस मधुबन आया कितने दिन बीत गए, नरसी मधुबन आया कितने दिन बीत गए, मीठी बांसुरी बजाया इन दिन बीत गए, मीठी बांसुरी बजाया इन दिन बीत गए, गीत प्यार वाले गाया कितने दिन बीत गए, गीत प्यार वाले गाया कितने दिन बीत गए, ओ आजा जावे कन्हई तेरी याद आई, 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 प्यारे याद आई तेरी याद आई, प्यारे याद आई तेरी याद आई, ओ आजा जारे कन्हई तेरी याद आई, आजा जारे कन्हई तेरी याद आई, ओ आजा जावे कन्हई, आजा जावे कन्हई तेरी याद आई, जावे कन्हई तेरी याद आई, उपिंगा कदमा को पाया किन दिन बीत गए, भगत माथे पाया कितने दिन बीत गए, सुंदर बांसुरी बजाया किन दिन बीत गए, बांसुरी बजाया
लगी दे रोग मिटा जावे गोविंद